ए ओ बहिनी, उठ ना वो, सुबह हो गे हे बे। उठ ना वो, सुबह हो गे हे, खेत उत जाए लगथे। ये तोरे बाप के मइके नो हे, तेमा सुते रहिबे। हाँ, सुबह सुबह मेरे को उठाने आ जाती है। नहीं उठता दाई मैं, मैं 10 बजे सोकर उठता हूँ। हमको खेत उत नहीं जाना का। उठ नहीं तो सासू माँ ल बुलावत हूँ। मैंने बोल दिया ना, नहीं उठा यानी नहीं उठा। तो काहे मोर दिमाग ला खराब कर रहे हो? अब तो सासू माँ ल बुलातेच हँव, देखी। ए वो माँ, ए रे, तोर नवा बहुरिया उठत नहीं वो, खेत उत जाए लगही। उठा एला, मोर से उठत नहीं, आज तहीं उठा। का हो गे वो? काबर नहीं उठी? मैं उठात हँव, देखबे। ले, उठा के देखा। ए वो बहुरिया, उठ वो, सुबह हो गे, खेत उत जाए लगथे हमारे गाँव में। उठ वो। मैंने बोल दिया ना वो, मैं खेत उत नहीं जाती थी अपने मायके में। इहों नहीं जाऊँ मैं। ये तोर मायके नो हे वो, तेमा सुते रहिथे। खेत उत जाए लगथे ससुराल हे। उठ नहीं तोर ददा तीर फोन लगवावत हँव मैं। मैं बोले हँव ना वो, मैं खेत उत नहीं जावँव। ले वो तैयार होवत हँव, जाहूँ अब। कैसे करूँ, घरे में का करूँ? ले जा, तैयार होके आ जा। तैं ह ज्यादा चिल्लाए मत करे कर, अभी नवा नवा हरय, काम बुता धीरे धीरे सीखही। नहीं वो, काहे अब 8 बज गे रहिस, ओ ह उठत नहीं रहिस, तेखर नाम से मैं तोला चिल्लाए हँव। ले त, चलो, भात ला जोर डरे, चलो, खेत चलो। भौजी मन अभी आवत हवे। का करबे रे अच्छू? ये तो छोटे भाभी हे, उठत नहीं रहिस। नहीं, कोन ला बोलत हव? मैं तो सुबह कन उठी गई थी ना, खेत जाना है इसे करके। घोड़ा थोड़ी से देखबे खेत में आग, सुबह लुट जाओ कहाँ थे। ये सारा खेत में बिक्कट बन हे वो। कोनो काल के इतवार के दिन छुट्टी उट्टी मिले रहिथे, तेनो ह इमन खेत बन, खेत उत नान लेथे हमन ला। तभी तो कहती हूँ रे बिंदिया, ये खेत उत मत आया करो, मस्त पढ़ाई लिखाई में ध्यान दो। अब समझ में आ गया ना, 100 रुपया के चकलस में खेत आ गई है, हैं? पढ़ते लिखते तो अभी घर में घूमते खेलते। दुनिया साले ला अगले बार खेत 100 रुपया के चकलस में। अबे चिड़िया कुंदरा, जल्दी जल्दी नींद बे। अबे साले, अच्छू, अपन ह खड़े होके देखत हवे, बोकर बोकर साले मोला चिल्लावत हे। ए वो, का सब्जी लाने हवो, मोला भूख लाग गे। कहाँ खाना बनाए हा रे? अच्छू, रोटी लाए हन, वही जा खा लेबे। ए वो बिंदिया रे, एमती ते का सब्जी लाए हस? मोर दाई ह ना चीला रोटी दे हे। जा तो चीला रोटी खाऊं। रिमझिम पानी गिरत हे, ए दे बरसा रानी। पहली बेरा आवत हे, रोपा लगाए बर मोर दीवानी। छेरी जैसे ओखर चुंदी, छेरी जैसे बोकरा में छेरी। अबे, हाँ? क्या बात कस लगत बे? का हो गे बे, मही का हो रे? का बात हे बे, भारी गाना गात हस? काहीं नहीं बे, मोर सेटिंग ह मोर खेत में रोपा लगाना हे पहली बार। तेखर सेती गावत रहों बे गाना ला। का बढ़िया गात हस बे? अबे, ऐसे तो का कहिथे रे, सोनी का बे? सुनील सोनी बे। हाँ, उही मन के आवाज ह तो गए हो जी बे, तोर आवाज के सामने में गा के एक ट्राई कर तो ले तो। सुनावा बेटा। बम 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 हो, तुम खेला दुलरवा, बम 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 हो। बंद कर। हाँ? मोर भौजी फिर बम चढ़ गई। तहे बेटा पूरा सीजी सिंगर कस लगत हस। त संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त नया नया हो तेन मन सब्सक्राइब कर दो और वीडियो मन हमन लाइक कर दो, तभी तो वीडियो बनाए में मजा आही। वीडियो में कुछ मजा नहीं आइस होही, लेकिन अगले बार वाला वीडियो ताबड़तोड़ आही, जल्दी देखो, मजा आ जाही। ये वीडियो को कोनो ला ठेस पहुंचाए बर नहीं बनाए गे रहिस हे, मनोरंजन बर बनाए गे रहिस हवय, अलवा जलवा। चैनल में नवा नवा हो तो सब्सक्राइब कर दो गो। ऐसे में बरसा रानी ला मोर रोपा लगवाए नानहूं।